आज सबसे पहले बात करिए खेसारी लाल यादव के लड़का के बारे में। तो इनका लड़का के यूट्यूब पे एगो चैनल बाटे जौना पर एक साल में 1.5 मिलियन से ज्यादा सब्सक्राइबर हो गई बाटे। इस चैनल पर वो व्लॉग वीडियो डालत रहलन। ओकरा बाद बात करिए 2024 के इलेक्शन के बारे में। तो इलेक्शन में भोजपुरी के बहुत सारे एक्टर खड़ा रहलो। हम सब जना के हार जीत के बारे में बताए तनी। सबसे पहले बात करिए पवन सिंह के बारे में। तो पवन सिंह काराकाट से चुनाव लड़त रहन, जो निर्दलीय लड़त रहन, और पवन सिंह हार गिल बड़ल लमसम 1 लाख से ज्यादा ही वोट से। ओकरा बाद बात करिए मनोज तिवारी के बारे में। तो मनोज तिवारी नॉर्थ ईस्ट दिल्ली से चुनाव लड़त रहन, जो कि जीत गइल बड़न। इनका विपक्ष में रहलन कन्हैया कुमार, जो कि कांग्रेस पार्टी से रहलन। ओकरा बाद बात करिए दिनेश लाल यादव उर्फ निरहुआ के बारे में। तो चुनाव लड़त रहन आजमगढ़ से, जो कि हार गइल बड़न, और आजमगढ़ से जीतल बड़न धर्मेंद्र यादव, जो कि समाजवादी पार्टी से रहलन। ओकरा बाद बात करिए रवि किशन के बारे में। तो रवि किशन गोरखपुर से चुनाव लड़त रहन और जीत गइल बड़न। ओकरा बाद बात करिए मनी मिराज के बारे में। तो मनी मिराज के एगो और गाना 100 मिलियन से ज्यादा व्यू क्रॉस कर गइल बाटे, जौना के नाम कहाँ से लैलू हुनर हो दिलवा तूरे के हटे। ओकरा बाद बात करिए क्वीन शालिनी के बारे में। तो इनको इंस्टाग्राम पर 2 मिलियन से ज्यादा फॉलोअर हो गइल बाटे, नीलकमल सिंह के साथ सेलिब्रेट करी। ओकरा बाद बात करिए पप्पू यादव के बारे में। तो इहो निर्दलीय चुनाव लड़ रहलन और इहो जीत गइल बड़न।